बेरा ना बुखार चढ़ेगी फिर। फिर वा बाम दी थी, माँ, लगा लिया? हैं? सारा ही लगा लूं। ए बेहुदा, गोली तो गोली ले। के दे जाना। तौलिया अच्छा कोनी, दे दे माँ चुन्नी, मुंह पूछ लियो। ले। ले, मेरा पता मारा पाटोड़ा, इस तै पूंछ ले। ना फिर पूंछ जाएगा। मन्ने तो न्यू कही थी ना, बहू तो न्यू कह दिए, दो जोड़ी मेरे लत्ते ले आओगी। क्या तो कोनी कही? बाबू, बहू मेरे लत्ते ले आओगी, तेरे ले आओगी? मेरे लत्ते ले देगी, के पट मेरी पड़े सै? आजकल तो सिम समाया हूँ सै, पैसे दो और कपड़े ले ल्यो। पैसा की तो इसी कह दे बाबू, जणा तो वो एटीएम का ढक्कन खुला पाओ उसने, और न्यू हाथ मार काढ के गोज में घाल लिया है। हैं, साची रहो अगली। और जितने कमाऊं सारे तेरे घर में लाग जा है, फुट्टी कौड़ी नहीं देंदी मन्ने वा। घर का खर्चा चलाना खातिर नौकरी करती होगी। बाबू, यो घर का खर्चा ना देख के चला ल्यो। जिस दिन अगली उल्टी पहर गई और मेरे तै न्यू कह दी, मेरा गेल्या बैठ स्याणा और ब्याणी रहूंगी न्यारी, फिर देखूंगा यो घर कुकर चालेगा और कुकर इसका खर्चा चालेगा। यो पजामा पाट्या पड़्या नीचे तो यो पहर ल्यो, के तेरे बाप की बेइज्जती कोनी होगी गली में? ले है बाबू, इस पजामा ने ठा के आगे कर दे है। अगली के कहेगी, अक सारी उम्र में तेरा बाप ने इतना भी कोनी कमाया, अपने बुढ़ापा में पजामे लिया है। सारा गाम में यो इसा एक ढूंढ है जो बहू का बिसर चाले है। यो घर न्यू ही बण गया के? दाम बढ़ा दी, लिखा दिए, और जोड़ कर दी, ब्याह दी, ब्याह दिए, बिना पैसे काम बन गया। आगरा किले की पिछली दीवार तले बना रख्या ढूंढ तो तने। फालतू ना बोला, बढ़िया रहेगा ना, खोसड़ गिरी आगरा घाल दूंगा। तू चुप हो जा। रहन दे बाबू, डांगर आले की पाड़ के टीन लाई थी, ठीक सै, मैं पकड़ानी आऊं ने। अरे कोई बात नहीं। कितने तो लगाई। सारी ईंट मेरी माँ ने ढोई थी। ये ढोई थी ना ढोई थी। कोई ना, तू जा, कह दूंगा। फालतू बोल। तो माँ आगे पीछे सारी पोल पट्टी नहीं खुलवा करें। अरे ठीक सै, रणबीर का घर फुट्या था, पुरानी ईंट लाग रही सारी। मन्ने बेरा कोन्या। पैसे कोन दिए थे? दो ट्रालियां में सारी ईंट ले रहा है। क्यों लोगां ने सुनान लाग रहा है? तो माँ इसी आडी आडी बात करे है, बता ले है, जदे सारा सौदा बहू पै टेक देंगे। ए गाड़ी जबान लाग रही है भाई, करड़े काम हो गए। बाबू चाहे तो किमे कह ले भाई, मेरी बहू का नाम नहीं लोगे। खामखा वा चली गई ना, मेरी तो जिंदगी बिरान हो जाएगी। अरे कोनी लेवा नाम, या नहीं, सुधार दी होगी। जा, इब तो जा, कर ले तेरे बाप की सै, तेरी कोनी, नौकरी वाली बहू लिया है मतलब खातर। फिर नौकरी वाली बहू खुद खातर लिया था के? फिर वो नौकरी वाली बहू ना ऐसे कोन्या। कच्छा कच्छा मार लूं गाला मैं। डट जा ना, तू भी जमाएगा, कितना बोलन लग मार ले अपने सुसराड़िया धोरै फोन है। तू ही तो काम दे दे उनका कुर्ते पजामे नए। तू काम की तो बातें बन जिया ना, बहू तो प्यारी बोल रहा है अपने मन ते, हैं? तो मैं क्या कहूँ सुबह? सारे तेरे हाथ में देवा है। अरे पैसे होंगे जब दे देगी बाबू। ले। मैं भी मांगू, मेरे तै न्यू कह कोन्या किमे। एक बात पीछे मिला सरकारी मास्टर ना, ठीक सै? हाँ। देख लिया मैंने एक बस, बाहर लाइन लाग रही है। सारा बेरा सै मन्ने भी, घणा कोन पढ़, थोड़ा पढ़ रहा हूँ। पहले तो ले पांचवीं तक मास्टर लग गया ना, उसकी भी कम से कम 60,000 नीचे तनख्वाह कोन बनदी। मेरे तो इतना हाथ में डिग्री पकड़वा रखी सारी। तू कर लिया डिग्री, तेरे में करामात होनी थी। हैं, छठी में का बस्ता ठुआ लिया था स्कूल में के। डंका खेल लेगा, कंचा कोड़ी खेल दोनों बराबर के हो रहे सो भाई, कौन सा है कम कोनी? तो माँ मेरे पर सुनी कोन जा, बतेरे दिन सुन ली मैंने। ठीक है। अरे बूढ़ा दिमाग हो रहा सै। बूढ़ा कोनी जम्मा भी, ये पता पजामे सिमोंदा हांडा है, बूढ़ा दिमाग है। और तेरे पर भी टिक्या कोन जा निचला, हैं? छोरा आगे कहण लाग रहा, जो काल न स्यामी हो लिया, फिर के कर लेगा? अरे फिर मन्ने तो जाना था किते। तो जाना था तो ये बात मन्ने भी कह सका था, और कही तो थी बहू तई लत्या की, न्यू बोली थारे तो घर के खर्चा का आगा कोनी आंदा। प्यार तो कही थी, कोई भी बात लेनी है तो जबान में पैसे सै। तो मैं के लठ मारूं, सिर फोड़ूं, बता उसका? अरे फोड़े ना फोड़े सै। न्यू कही थी, तेरे बाबू का कुर्ते पजामे पाट रहे बेबे, नए ल्या दिए। आज उसका बलबीर का जिस होटल का छोरा का उड़े जा रहा है, इतने सलवार पहर के जा मैं। हाँ, पहर जा, साड़ी बांध जा। साड़ी बांध जा, ना बांध जा, बकवास करे सै। बकवास भी मैं करूँ सूं। लोगा दे दे ताव वाला यो। निन्ने जाएगा। ये साथ में लगा दी, मैं तेरे तक कहूँ सूं मैं। तो मैं के टेलर सूं, कपड़ा लिया किधर रखा, मैं सीम दूँ। अरे बहू तो कह दी बोली बोलड़ा। उसने बड़ा पानी था मैंने कर बहू का। आजकल सारा पानी लागे, पानी बिना किमी काम कोनी बनता। अनपढ़ कोनी वा, इतनी पढ़ी लिखी नौकरी लाग रही सै, बावली बुझ सै किमे वा। अरे लुगाई जात बावन बुद्धि सै, बावन बुद्धि वा भी सही सा तीर मार मैं कह जा। ठीक है। ठीक है सै। घर का ना बावली तो मैं घर में घाल दूंगा, देख ली फिर। क्यों? हाँ, बता। मेरा क्या कसूर सै इसमें? हाँ, बता दी सै फिर। हाँ। सारा जोर मेरे पे चाल सै। तो तेरे पे तो चाल आएगा, और के मैं पड़ोसियां पे चला दूं के? पड़ोसी तो मुंह मारेंगे मेरे। हाँ, तो उनने भी कह के देख ले फिर। बता, उनने कह के ना कह ले। जी तो कहंदा अच्छा लगा ले, तन्ने तो तेरी साड़ी सूट मंगवा लिए और मेरा पजामा ना सिम्या, मैं आप ही से पाटे टूटे पहरी हांडू सूं। अच्छा, सितारे लाग रहे सै। तोड़ ले, सितारे लाग रहे सै। हद हो रही इस माणस पे भी। सुना के? सुना मखा? खड़ा हो लेना। जब बे ऊपर पाछा करके पड़ जा आदमी। अरे यार, इब तो आँख लग गई थी। ठाकड़ ने एक बात बता, हल में जुड़ा है तू? अक रात ने पानी प जा रहा था, बाबू ने क्या की थी काल तारते ही? अक बोला, बेटा जा, हाँ, मांगे और कई ईंट उतरे हैं दो ट्राली। तरवाया, 400-400 रुपये दिए हैं दोनों मजदूरां तै, एकला तार बगावे ओड़ आदमी। फूक दे ना मांगे नै, इसी तिसी करी है मन्नै, 400 खातर उनकी ईंट तारूंगा बता मैं, हैं? देखिए हाथ, ये बढ़िया मलाई बरगे हैं, सारे में फाले हो जाए रे। बिना काम करे ना हाथां नै चाटेगा तू, हैं? 400 नहीं, दो जणा के 800 रुपये होए थे, 800 का सुथरा सूट ल्याऊं अर मैं, हैं? पहर के चालूं ना गाल में, चार जणे देखे अर मुड़ मुड़ के। अरे, इब कोसी सूटां बिना बिसरे सै तू, हैं? बिसरे सूं, यो देखिए, कद मेरी माँ ने सिमवाया था वो दो सूट इब, मधु ने अपने दिए हैं छोड़ोड़े। मैं स्कूल में ना पहर सकती, बे देख ली सबने, वो मेरे कान्ही सरका दे है, थारी माँ फट दे कह दे है, महंगे थे बेटी, चार बार तो पहरे सैं, पहर ले। क्या तै मैं लोगां की उतरण पहरण खातर सूं के? ना, ना, टेंशन ना मानना तू। इब का तनख्वाह मिलेगी ना मधु ने, मैं कहूँ, आए बढ़िया पीसे दे, खर्चा सा मिल रहा है। मन्ने नहीं बेरा तू के करेगा अर किस तै के कहेगा। अर एक माँ के कान घाल दे या बात, काम नहीं करके जाती है सवेरे। कति भी काम ना करके जाती। देश की बहू, राजेश की बहू देख ले, तड़के सारा संगवा के जा सै, 1.5 लाख रुपए तनख्वाह ले, वा तो लेक्चरर है, या तो एक जेबीटी मास्टरनी है। 3:30 बजे आके वा तो डांगरां का भी करे सै। और? धार डोकी सारा करे सै। अर या तो सवेरा महारानी तो 2-3 दिन ते बहन की आदत पकड़ी सै। टिफिन भी मैं पैक करके दी हूँ, अपना खुद का टिफिन भी ना लेती। मनीषा लग गई, इसका घमंड नहीं हो गया नौकरी का जो? हो गया, नौकर मानना लग गया पीने या। अक मैं चाय पीवेगी, बर्तन छोड़ देगी, वो बर्तन भी मैं ठाऊंगी, हैं, नहावेगी, मैं ले गा बे बाथरूम पर टांग देगी, वह मैं धोऊंगी, क्या तो भाई? ये चार हरफ तो के पढ़ ली बढ़िया ने, हैं? या ना। मेरे खुद मानना है। एक बात बता, 80,000 कमावे, 80 कैसे म्हारा हाथ पधरा तो भी काम करने में स्वाद आवे, हैं? अरे म्हारा 80 में तो 8,000 कोन देती, मैं सारा दिन दमड़ दमड़ इसका काम करूँ क्या ते? बात तो ठीक कहे तू, मेरी बात सुन। तन्ने भी घणा है ना, आगे पाछा होने की जरूरत ना है। मैं तो टाल कर दूंगी, मैं तो मिनट एक लगाऊंगी कन्याने पर, फिर तेरी माँ रेड़वासी बाजेगी, फिर के करेगा? छोड़ न माँ ने, मार दी तनख्वाह लेके दे हैं। ठीक है, आपका काम करया कर, सारी उम्र काम लेना इस दे तै। या तो मैं कहूँ हूँ, तड़का बालक चिलक भी होंगे, हमने भी हमारा भविष्य देखना है। अणका आगे पीछे हांडी जावांगे हम। ये तो पागल मान रहा पिया ने, अपना तो फालतू स्याणा किसी ने मान दे कोनी। कह दी तेरी माँ ने बीच में ना बोले, एन तो मैं आपे टोक दूंगी। छोड़ दे ना, क्यों खामखा लड़ाई करे? सुन, खीर बना है, काजू भी रखे हैं, और हलवा बनाने लग रही, बैठ के खावांगे। बनाते पड़े। बनावे हैं, तड़के ही सोनू सोनू खातर बनाए थे वे, अपन खाने तो बनाने पड़ेंगे मन्ने। तेरी माँ नाटे थी, दो बतर हलवा बनवा लिया ना, एक दिन चूरमा बनवा लिया। नू बोली, "रोज तो ना बनाओ भाई, यो घी तली में लाग ली टंकी जमा, देसी घी में थोड़ी बनाने की हो सही है।" क्या जानू को डालडा में खावांगे, जो भी किमे देवो ना मन्ने, कान खोल के सुन ले, देसी घी में देगी, चाय भी देवो ना एक चम्मच घी में गेर के दिया कर। तारी माँ तो इसा कर रही है, तन्ने तो कदे रपिया अर घी किमे देख्या ही ना हो। सच्ची में हर बात पे तो टोका टोकी करने लगी, हर एक बात पे तो। या माँ भी नई नई धनवान बनी है। तो पहले अच्छा टपक्या करती, टोटला टेम भूल गई। बस तो ठीक सै, ले मैं बना के ले आऊं। या मधु है, मधु दिखे सै। थोड़ा तकाजा ते ले आइए। अच्छा। हाँ, जगा लिए, सो जा तो मैं। मेरी काई जिंदगी है इसमें। माँ। हाँ रे। तू क्यों खामखा म्हारे गेले पड़ रही है बेमतलब में? गेले पड़ रही भाई, मन्ने के कर दिया? इसे जुल्म ना करे। तो किमे बात भी होगी? एक बात बता, जब तेरी बोड़िया 200-250 ग्राम घी बरत लेंदी, किमे जुल्म हो जांदा? तो भाई साची कहूँ हूँ, सामान ल्यादी ल्यादी बरड़ान लाग जा बहू। कि मैं भी के करूँ, जाए तो कहूँ हूँ, थोड़ा हलवा हुलवा कम बना लिया करो, तीसरे दिन कढ़ाई चढ़ाई रखो। किते कोनी खांदे पींदे टोटा आया करे माँ, खामखा बहम करे सै तू तो। भाई मैं तो किमे बहम ना कर दी, जिस दिन वा पीसे देण तै और सामान ल्याण तै नाटगी ना, उस दिन तो तसल्ली हो जाएगी। नाट कुकर जागी, हैं? इस घर में कोनी रहंदी, काम किमे लागदे कोन्या, सोनू सोनू दिखे सै उसने। भाई, मैं तो सारी ढाल कह लूँ, इब करूँ के, उसका सिर फोड़ दूँ? मैं न्यू कहूँ तू करड़ी रख्या कर माँ, दाब में रखेगी तो सही चालेगी वा। दाब तू देण दी सै कोनी ने, तू तो तेरी बोड़िया गेल पड़ी रह सै, उसने काम बता, उसने खाण पीण दी। डॉक्टर ने 5.5 ग्राम खून बताया है, शर्म की बात है। डॉक्टर ने बताया ना, जिब तो शर्म आई, सारी आंखें तले काले घेरे हो गए उसके, हैं? और फिर तू उसने काम बतावे, किसे दिन ने पड़ गई ना, मर मर आ जाएगी, सारा कुणबा जेल में पां मारेगा। बहुत कसूते होंगे घर के, जानू सूं मैं। अरे बेरा सै मन्ने भी किसे एक सै। फिर न्यू बता, मेरे पे काम बने इसा तो मैं करण लाग रही सूं, और के करूं भाई, बुढ़ापा में सारी उम्र मेरे काम करना लिख रखा सै। तो फिर तू उसने मधु ने कहा कर ने, आके स्कूल में तो माड़ा मोटा कर ले, के पता इसी नू कोनी बाबा बड्डी कुर्सी बैठे प्रधानमंत्री, या फुर्सत ना लागदी। 2:30 बजे छुट्टी हो रही है बालकां की, तड़के 9 बजे जाना हो, संगवाण वाली तो घणा ही संगवा जा। अरे संगवा तो जा, मन्ने भी बेरा सै। फिर न्यू कहूंगी घणी काम की, तो नौकरी छोड़ के घर ने बैठ गई, फिर के खावांगे? पर यो है तो बहम सै माँ, जमा भी कोन छोड़े नौकरी, ठीक है। अर मुश्किल तो लग गई सै, कै साल की पापड़ पेलण लाग रही थी, कुकर छोड़ देगी नौकरी नै? तसल्ली कोनी होया करै, जिद्दी पा जा तो माणस। अर पहली कह दी थी, न्यू बोली, मैं नौकरी करूं, घर का काम करूं, मेरे बस की बात कोन्या। ना बस की बात सै ना माँ, घणी सुणन की जरूरत कोनी। हम भी लाग जावांगे नौकरी, ठीक है, थोड़ी पहले हम लाग गया, हमनै थोड़ा टेम लाग जाएगा, इतना फर्क सै। तैयारी मैं भी करण लाग रहा सूं, पागल कोनी मैं। अरे मैं के पागल बताऊं सूं? अरे अच्छी बात सै, नौकरी लाग जाओ तो, ये ढूंढ का दाऊं सुधार हो जा, खर्चे दाऊं चाल जा। इब को सा चालण लाग रहे सैं, पीसा माड़ा मोटा हमनै भी दिया कर तू। ये तड़कै नै म्हारी सुणेगा, जिब हम इनकी सुणांगे ना, तो हम भी अपनी अपनी मुट्ठी काबू कर रखांगे, बता। तो भाई मैं के उसकी तनख्वाह लेके मेरे धोरै धरूं सूं, बता? बस वा किमे सामान ल्याणा है, खुद ए ल्यावै है, मेरे हाथ में तो चवन्नी भी ना धरै। हाँ तो मैं तन्नै न्यू कहूँ सूं, मैं तो कंधा भूंडा लागूंगा, तू ना करड़ी रख्या कर, ठीक है? दाब होया करै धणी की लुगाई कै, ठीक सै? सोनू उसनै किमे कहंदा ए कोन्या। तो सोनू नै कह नै, न्यू कह देणा लेणा आज ती जी मन्नै संभाळ्या घर का, तो आगे ही मैं संभाळूंगी। एक एक रुपया स्याब लिया कर, हैं? रख्या तनख्वाह तेरै धोरै। तेरे बाबू नै कही थी, धोरै बैठा था जिद। तेरे बाबू तै बेरा कितनी सुणाई सै, और तेरा बाप ए चुप करणा पड़ गया मन्नै। कोन्या, मेरा बाबू की भी जड़ कोन्या। ठीक ना, तो इनके घरक्यां नै बुला के इसी बेइज्जती करै इनकी, इसका समझ में आवै ना, खाण कुत्ते खीर। के बेइज्जती करै? क्या खातर रिश्तेदारी भूंडी करी? रोज का काम सै अपणा तो। आए माँ, साची बात करण में के रिश्तेदारी भूंडी होती, बता? न्यू कह्या करै खुट्टे ताण बाछड़ू कूदै। जी सोनू ए उसका नहीं रहा, तो तू और मैं के कर ल्यांगे? ठीक सै, जिसा घर का काम चाल रहा है, जिसा मिलै सा खाई जाओ। कोए भिखारी कोन्या माँ मैं, बिना जिसा मिले उसा खाए जाओ। कौन सा तुक सै यो बता? दाऊं खावांगे, अच्छा खावांगे। अरे तो ठीक सै खा लो, हलवाई बुला लो, आड़े तै चढ़वा लो। वा कहवैगी जिद आपे बेरा पाट जागा। तो ठाई के पड़ रहे, रोणा गेर रखे ना, रोणा गेरूं तोड़ जोड़ कोनी, और थमे खुआ खुआ के खागड़ कर राखे सो दोनूं। मेरे सिर पर चढ़ सा की ने। रे, किस तरह घोड़े पेचकस होण लाग रहे हैं? खड़्या हो ले, सुणती कोनी के? के काम है तन्नै? कदे इस गात नै भी ला लिया कर, ये पेट लिकड़न लग गया। खाओ तो दीवार पड़ जा है। तो कस्सी बजा कै आई है ना? कस्सी पै ना जा कै आई ना, तो काम तो करके आई हूँ। बन रही, हाँ। बैठी थी सारा दिन। ठीक सै, आ तो गई है तू। सारा दिन हो गया तेरी बाट देखते देखते। कद आओगी? क्यों, मेरी बाट क्यां तै देखै था? मैच सै आज 6 बजे। ले जल्दी रुपये दे दे। तेरा दिमाग तो ठीक सै, सट्टे भी लाण लग गया तू इब। बताऊं के? बताऊं के, सही कहूं हूँ। आड़ै कमा कमा कै हाड काले हो गए, तू आड़ै जुआ और खेलण लग गया, और काम धंधा कोनी तेरे धोरै? एक बात बताऊं, या नौकरी आली धौंस अर यो टोरा दिखाइए घरक्यां तै, मेरे तै नहीं। मैं तेरी सपोर्ट करूं ना जद नौकरी करै है। लोग बेरा के के कहैं हैं, अक तेरी बहू नू पैर कै जा अर फलाणा ढिकड़ा, सब किमे मेरी छाती पै ओटूं मैं। जिस दिन मन्नै हाथ ठा लिया ना तेरे गैल तै, उस दिन घर नै पाओगी बैठी, अर फिर मैं लेके जाऊंगा खेत में, उड़ै ठाओगी ना भरोटा सर पै, बेरा पाटैगा तन्नै कमाई कुकर हो है। बैठ के कुर्सी पे अड़ा कै बात मारै है, बेरा जिसी मेहनत कर कै आ री है। मेहनत तो करने लाग रही सूं, और मैं तो भरोटे भी ठा लूंगी, तेरा भी देख लिए फिर। रुपये दे दे। क्यां के रुपये दे दूं? पागल हो रहा के जमा ए? हो रहा हूँ पागल, जल्दी दे। आगे तक खाण नै मिला है ना, जब बात आ रही है। दांत प्राण कर, हट। मन कोई ईमानदारी तै कमाणा सीख ले, किमे आणी जाणी कोनी दो नंबर के धंध्यां में। ईमानदारी है या, किसे के लूट कै कोनी ल्या रहा। लांबा भीतर जाएगा कदे मत। लांबा भीतर जाएगा। सुन, तो अंदाज में ले आऊं तेरे खातर। जहर लिया ये, वो दे दिए मेरे ती। तो सारी ना लड़्या कर। वो, तू हार गई होगी, आराम कर ले, हाँ? मैं आ जाऊंगा सामने। बाप का बेशरम हो लिया कती। आज तो जमा ए लेट होगी, 8 बज लिए, रोटी खाण का भी टेम कोन्या। मधु ए। हाँ शालू। चाल के ऊपर खेल भर ली मन्नै, एक तू उठा ले चाल, एक मैं, चाल, चाल गिरवा कै आ, दिखा। आई तू बावली हो रही है के? क्यों? स्कूल का टाइम हो लिया, गोबर गिरवाऊंगी कि मैं जाऊंगी? तो बेबे, एकली कै एक चक्कर मारूंगी मैं उस हेल के? नू तो देख ले, चार हेल भरे हैं, दो तू गेर दे सवेरे, दो मैं गेर दूं, मेरा भी काम बंट जा। आई तू नू तो देख ले, मन्नै झाड़ू पोछा कर दिया, रोटी बणा दी, के सारा किमे मैं ही करके जा? तू तो घरां रह सै, घर घर का ही करणा हो तन्नै। झाड़ू पोछे में रोटियां में काम ना बणता घर का। पांच डांगर राखां हां, उनका गोबर रै, कूड़ा रै, ठाण बाहरणे रै, घास की भरोटी लेणी नै, दो जणे बाहर के काम में रह लें सारा दिन। पर तन्नै के बेरा, तू तो अपणे नू बारी मारै ऊपर ऊपर, कूड़ा घाल दिया उड़ै की उड़ै, ठा कै भी वो मैं गेर कै आऊंगी। दो टूक बणा ज्या सै, अर तेरे खातर तो हो गया काम। ना ए बेबे, तन्ने तो कती शर्म ना आंदी, देख किस तरह गिणवाण लाग रही है। बहुत बढ़िया भाई, हैं? काम भी मैं करूं, तेरे लेक्चर भी मैं सुणूं, और फिर शर्म भी मन्ने ना आती बेबे। घर में रहवां तो घर का काम तो करना ही पड़ेगा। तो तू भी घर में सै, सदस्य सै घर की, नौकरी करे तो खाण ना बाज्या कर हमने। किते ना खाण भाजदी मैं तो। कसर भी ना छोड़ती। जिस दिन खाण लाग जाऊंगी ना, तन्ने तो बेरा लाग जाएगा पूरे कुणबे ने। क्यां तै खा जाएगी बेबे हमने तू? के, आड़े भी करके जा, फिर उड़ै जाके स्कूल में पढ़ाऊं भी मैं बालकां ने। सारे दिन खड़े। घणा घमंड हो गया, घणी नहीं बोलण लागी। माँ, इसमें घमंड की कौन सी बात सै? थम घर घर में रहो, घर का तो संभाल सको हो। तो तू क्या करे न्यारा ए? उड़ै जाके कुर्सी पे बैठ जा है जयराम जी की। तो एक आधे दिन कुर्सी पर थम बैठ के देख लो, बेरा लाग जाएगा। आए, के गाल में कै नौकरी करैं बेबे, सब काम करके जा सै। तो मैं के ना कर दी? किमे ना करती। मैं तो संगवा के जाऊं, फिर आके करण लाग रही। ए बेदळे, झाड़ू काढ़े वा दुबारी काढ़नी पड़े सै मन्ने, हैं? न्यू पहिया पहिया कासण मांज देगी, दुबारा मांजने पड़ेंगे वे। के करा सूरत तू? कोन्या बेबे, थारा खातर तो किमे कर ले, थारा किसे का कोई के कर दिया इसने इसा? अरे गुणस्यान कोनी, तू तो किमे घणी दादी बन गई रे। वो बाला मिली थी, वो बतावै थी, गाल में का मुंह गाड़े चालण लाग रही थी। के बात, गाम की सरपंच बन गई तू, मास्टरनी बड़ी होगी है। तो घूंघट उघड़ भी गया, एक आधी बै के बिजली पड़ गई। एक आधी बै, उसने 20 बै देख ली तू, और रामफल की बहू भी कहवै थी। लावेल उतरेल आली लुगाई सै, उसने तेरे कान भर दिए, तन्ने साची मान ली। मेरी बात, तू आके मेरे गैल गुणण लागी। ए, मेरी बात सुन, चाची ताई कुणबे की बड्डी होया करे, उनकी इज्जत करनी होया करे। और के करे है? ए, ठीक सै। दो आन्या में इज्जत ना बेचा घर की। पढ़ाणा हमने, ठीक सै। ए, खुद कोन पढ़ रही तू, के पढ़ाओगी उड़े? हैं, खुद तो बोलण का लखण कोन्या, गाम में क्यूकर जाया करे न्यू लखण कोन्या। घर के अंट कहा जवाब दे दे है। ठीक सै, मैं तो इसी सूं। ये ले, दो बात कह दो, उससे बड़ा हाँ भर लेगी। अमल तो और क्या करूं, वार होण लाग रही है स्कूल में। आध घंटा लड़ ली, तने गोबर का हेल पड़ जा रे। हो तना वार, वार ना होती, कामचोर सै। और 2:30 बजे छुट्टी हो ले सै, फिर भी घरां 4 बजे आके बड़ै सै। मेरी बात सुन ले भाई माँ, हर तो काम गिणावै सै या, और अपणा रुपया ना जब आके धर दे, हाय रे मैं नौकरी करूं, दुनिया की एकलौती है क्या जो नौकरी करे है? हम क्यों सुणांगे भाई इसकी फालतू? सुणे तो कोई कोनी, और नौकरी करे तो भी अपणे दम पर करे है, घर का सारा संगवा दे, हाँ, सबकी बण्या पावै सै, तो ये करती होगी। कोना काबू में आवे, और तू देख लिए घर तक पैर ठा जाएगी, ये भी निगाह राख ले इस पे, हांडेगी फिर रोंदी तू। होया बैठा सै नास, हाण कोन लागा बाबू इब, देख लिए चाहे तू। भैया, राह चाला तो नाश ए होगा भाई, कसर भी रही के? मैं तन्ने कहूँ ना, देख ले, नरेश ने सबके फट्टा सर ला दिया। ले हर जी बिहार जाए, पीसे सट्टा में ला ला के, कुहा न्यू कह दे मैं ट्रेडिंग करूँ हूँ, कुहा न्यू कह दे मैं शेयर खरीदूँ हूँ, हैं? और दे गोली फांसी खाण भाजै सै। और अपणी के हिम्मत सै, कौरव पांडव है के, हैं? वो मैं सट्टा में तो। समझावै कुण इसने? और सुन, एक बात बताऊँ बाबू तने मैं, इस बोड़िया की सारी तनख्वाह इब देख लिया जुआ में जाया करेगी। या लत तो भाई सोनू ने गलत पड़गी भाई, किसने गेरी समझ में ना आंदी। घर का ठीक काम चाल रहा था और या गांव भी बिकवा देगी भाई। मेरे तो एक बात समझ में आ बाबू, देख मेरी मानो करे तो बात उतरे मन की। इसका दूसरा ने बुला ले, इसका साला ने बुला ले। मैं चौधरी तै मैं बात कर लूंगा। हाँ, उन्ने कह दे, इन्हें समझा देंगे मधु ने, और जो तनख्वाह मिले सै ना, यो लेणा देणा तू संभाल ले, ठीक है? बात तो ठीक है भाई, ये पीसा धेली वाला काम मन्ने संभालना पड़ेगा, कोनी काम चाल रहा। इतना माड़ा मन ना करे बाबू, जो तू न्यू मानता मैं बूढ़ा हो गया, मेरा बस का कोनी लेणा देणा, मेरा जिम्मेवारी लगा तू या, एक एक रुपया हिसाब दूंगा तने। भाई, या बात सै ना, फिर मैं क्यों टेंशन लूंगा? और इसा पढ़्या लिख्या भी कोनी मैं। जरूरत है कोनी ते तो भाई तू ही संभाल लिए। ठीक है, मेरा हाथ में तनख्वाह ले आओगी ना, सारा घर के काम सर लगा दूंगा। हम देख, सोनू को तो करवाऊंगा अड्डा पे दुकान, दुकान में बैठा रहेगा। दुकान चला लेगा यो? मैं न्यू कहूँ कैमरा लगवा दूंगा, चला लेगा क्या, कोने के घर पे हिसाब लूंगा। और तेरी बढ़िया की एक है ना सूटा की दुकान करवा दूंगा बाबू। तने सोच तो ठीक राखी सै, तेरा दिमाग तो ठीक चल रहा है, दिमाग तो इसका डिग लिया भाई। मैं न्यू ऑनलाइन तेरे सूट और साड़ी बिके हैं, ठीक, मेरी माँ के भी न्यू कोनी होगी कि अब नींबू उठा ली बैठी रह सै, काम कोनी कर दी, और मैं बाहर भीतर का लेना देना संभाले रहूंगा, मेरे पे भी कोनी आँख पड़ेंगी मेरी माँ की। भाई, फिर तो फोन मिला दी है, अरे तो उड़ पाओगा ड्यूटी डाटी पर। मिलाना कोनी, बुला ले, फोन तो कर ले बात, मैं न्यू कहूँ। ठीक है ना, तो इस घर का दड़ा होंदे बाहर कोन लग गई बे। अरे फोन पे ठीक सी ढल गई बात, आड़ पे बड्डी रामायण बन जाएगी, न्यू बेरा पाट गया ना, बटे वो सट्टा खेल रहा है। या मैं न्यू कहूँ बड़ी असली सै, मानना कोनी फोन तै या, दाऊ आएगा ना करड़ी करके कह के जाएंगे ना, जब इसका समझ में आओगी। मैं फोन पे बात करवा दूंगा, करड़ी करड़ी करवा दूंगा मैं। हाँ, तेरी मर्जी सै बाबू, करवा दे ले, फोन में करवा दे। भाई, बाड़ा बस तो बगन खाड़े हो जाएंगे, कितने बड़े। माननी चाहिए या, इसने बस इसके कान में मंगा दूंगा मैं, जीऊं सूं, के मर गया। हाँ, इसका बस साले कान में या बात घाल दे के पीसा धेली का लेना देना जो भी कुछ है, हरीश संभालेगा, सारी तनख्वाह इसने ल्या के दिया कर। या तो भाई ठीक सै, मैं कह दूंगा। हाँ। समझ में कोनी आती, देखा ना कड़ दिमाग में, उसके तो नहीं बैठा है यो, उनका रवि का भाई खेल लिया करें ढाल के काम, उनका तो नहीं जान लग गया। रवि ने तो छोड़ रखा काम, घणे दिन का छोड़ दिया उसने तो। तुरवाया करदा पहले वो, लेकिन इब कोनी करदा काम यो। समझ में आएगी उसका भी, सुथरा जुगाड़ हो रहा है उसका। ठीक है, नहीं तो दड़ा कर लिया, बर्बाद होए बैठे हैं लोग, सुट्टा में जुआ में नहीं हो रहे तो बता दे बाबू। और कदे नहीं बताई ये पीछे कड़े जा सै अर कड़े नहीं जांदे बाबू, मैं के गेम खेल रहा सूं, के नहीं। ला के पर्ची, उल्लू की ढाल जागे सारी रात। गाजियाबाद में क्या आया, गली में क्या आया, तड़के बखते उठ ले दिसावर की खबर देखण खातर है। पर्ची तो अपनी लाग जा रे, तू मेरा के जिक्र ना करे तो किते जोगे कोनी रहवां रे, मारे जावां रे। चोखा तने मेरा के बता दिया बात। इसे नंगड़ा धोरै खेले सै, उधार में भी खुलवा देंगे इसने। अर हारे पाछे देख लिए, आड़े घर पर कब्जा होंदा देख लिए तू, तनख्वाह तो जाए जागी, यो ढूंढ भी जाएगा बाबू। तेरी माँ का जिक्र ना करी इस बात का। वो तो जाणे बाबू, देख तू के करेगा, के ना करेगा, तेरी जिम्मेवारी है। हाँ, तो जितनी हो सके ना, दूर ते रामायण खत्म कराएं, और नहीं चाल ली तो तेरी माँ के पाछे बात बतावां। चाल जाएगा काम, मेरी समझ में तो नहीं, इसकी सुसराड़ी की दाब लागेगी जिबे बात बनेगी या। मैं इब्बे घंटी ले लूंगा सोनू की, या थोड़ी बात सै। नुगरा हो रहा सै यो, नकटा हो लिया, कोनी मानना यो। इसका तो नु घमंड है, मेरी लुगाई 80,000 रुपये ले, 80 का हिसाब आंदा है कोनी, किसका दे के आवा अगला। अरे फिर अगली पढ़ी सै, लिखी सै, मेहनत करी सै, 80,000 नु थोड़ी गवर्नमेंट दे दे सै, पागल सै, हैं? काम आओ जी बस ये जाना, म्हारे तो 1 रुपया कोनी काम आंदा। ठीक, सारे कागली बरतै अर कहीं नंबर तो आवे है। तो बालकां ने पढ़ावे सै, एक क्लास में केरा 50 टाबर सै, 40 टाबर सै, सारे दिमाग में सवाल बाड़ने पड़े सै। नु कोई मामूली बात ना होंदा टीचर बनना। मामूली तो कोई ना, ठीक, 50 बालकां ने समझा के आ सके सै, इस पे एक यो मलंग नहीं समझा जांदा घरां, असली नाश तो या कर दी पाओगी, बताऊं बात मैं तने। या के पैसे देंदी होगी भाई इसने? अच्छा, और कितना खेल अगला? तो इसने थोड़ी भड़क सके, ओड़ की भी भड़क सके, ओड़ की फिर घर ना भड़क लेवे। और कई लुगाई सी हुआ कर, किम चालन घर में चालन दे, नु सोचा है, लड़ाई नहीं होनी चाहिए, कि बने सो देखी जाएगी। सारा बेरा उसने, ठीक, कल भी सारी रात मैच देखा था, और वो सेशन बोला था, बोले, "इतने की वो खाई, इतने की लाई, फलाना धकड़ा, ये इसकी भैंस है, बढ़िया की।" इसका दौर जिब फोन में चला के देखा यो, हैं? फोन ना पता लग गया से बाबू, मानदा गया बात तो बेरा कोनी पटे। ते मन्ने के बेरा लग, तन्ने बेरा लग ना लग, फोन ना लग। तू बतला लिए, मेरा काम इतना ही था, तेरे तक कह दी मैंने, देख। मैं भैंसां ने खोल ल्याऊं। ठीक है। तू सानी गेर दे। लगे रू सानी तो मैं। ठीक सै, हाँ। एक खाट ने ला दे साइड में। बस तू चोखा रला दी भाई। हाँ, रला दूंगा मैं, ठीक सै। बस तू बोल लिया यार। मड़े नु वहां पर डांगर पेट भर लेंगे। सांसे कोनी आंदा जमाए बेरा। क्या हो गया? कि मैं ना गैस सी बन रही सै थोड़ी सी। के बात? फिर वो फौजी फाकी ले आया था, वा ले ले, हो जाएगा आराम। वा तो ले लूंगी। क्यूकर मुंह बना रहे हो तम? किम बात सै? के मुंह बनाओ, के ना? बात तो सै, फिर बताना जी भी ना करता, फिर मजबूरी बतानी पड़ेगी। हाँ तो फिर बता, बात के सै? लकोणी ना चाहिए, चाहे किमे भी बात हो। बात तो या सै, अपना सोनू है ना, यो गलत राह पकड़ गया, सट्टे लगाण लग गया। सट्टे? अर सोनू? जचण आली बात तो कोनी सै ना। तेरे कोन जचदी ना, जचा मेरे भी कोन्या। फिर हरीश ने बताई सारी बात, अपना आदमी बताओगा, झूठ कोनी बोले, ये तो मेरे जचगी। ये तो चाले होगी। हर वाही बात सै, इस बहू का इसा पग पैर होया था घर में। बहू पीसे जरूर कमाओ है, पर बाफर पीसे देख के ना, तो टिंगर जरूर बिगड़ गया। छोरा तो बिगड़ गया, तो सुधारना तो आप ही नै पड़ेगा। मैं तो तन्ने कहूँ सूं, इस बहू तै तू बात कर ले, मैं तो अच्छा कोन लागूं बात करदा। बहू नै नू कह दे, तनखा सै ना, हरीश तै दे देगी। हरीश नै तनखा क्या खातर दे देगी वा, पागल थोड़ी सै। अरे हम के पीसा नै खराब करांगे, हरीश सोनू की दुकान करवा देगा और नू ल्या बाबू रासर लगा दूंगा। और उसमें के आजकल कैमरे कामरे लाग गए, सारा हिसाब किताब का बेरा लाग जा सै। नू ले इसका पांडा छूट जा गलत राही तै। बात तो थम सही कहो हो। इब मैं चौधरी नै बुलाऊंगा, तड़कै नू कह दे, फिर तेरी घर में कोन चालदी जी, तेरी औलाद सै, तेरे तै नहीं मानने की, तो मेरे तै कुकर मानने की। ना। अपनी बेइज्जती सही सै मैं। बेइज्जती तो सही, अर रिश्तेदारी तो पाछे होया करे, जब बात ना बने ना, जब बुलाया करे सै। इतने कोई बात नहीं। सुलट ज्या ना, अच्छी बात सै। रिश्तेदारी हम क्यों फोड़ां बात ने? ना, जरूरी कोन्या, कर ल्यूंगी मैं बहू तै बात, जब मान जा सै तो अच्छी बात सै। ये नौकरी नूनो सै, नहीं तो सारे पैसे खराब हो जाएंगे। तो और इसी भी तो अपना इसके दूसरा सै, अच्छी सोचे सै वो। न्यू तो मन्ने बेरा ए सै, अच्छी सोचे है। कोई बात ना, फिर मधु तै कर ल्यूंगी मैं बात, समझा भी द्यूंगी। इसा खेल खेल लिया छोरा ने, इसा खेल रे, हम भी शाबाशी देवां रे। सारे गाम में इज्जत सै इतनी, इब के कहंदे सारे नहीं डोरा पिट जाए इन बातां का। ये माँ बाप आगे बात पाछा आ करे, जो सारा गाम में हो जाए। तो जुआ सट्टा ये तो माड़ी लत होया करे सै, फिर करां के, बेरा तो कोन्या था न्यू। अरे पांडवां लुगाई तक लगा दी थी, फिर भी हार गए। हैं? किसी करामाटी हुई थी। ये मैं बात नहीं। अच्छे ज्ञानी दानी थे, न्यू कोन्या भाई मूर्ख थे वो। कोई ना, थाम समझा दियो बिठा के भी, और बहू तै तो मैं बात करे लूंगी। मैं तो समझा दूंगा, यो कार्रवाई कही है तेरे तै, बहू तै बात करिए ठीक सै, और मान जाए वो इसी बात ना। तो आ जा ड्यूटी पर तै, फिर बतला लेंगे। ठीक सै, तो मैं बाहर जाके आऊँ फिर उसके द्वारा। जा आओ। देख, टिंगर दिखे तो कोनी सै। घरां तो सुथरी सुथरी बात करी जा सै। बता, क्यूकर इस बैल में बड़ गया, समझ में ना आ रही। मधु। हाँ माँ। के कर रही सै? किमे ना, चूड़ी चाड़ी घाल के धर रही। मन्ने किमे बात करनी थी तेरे तै बेटा। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, तेरी तनख्वाह इसके हाथ में दे दिया कर बेटा, ये पाछे। क्यों? उनका हाथ में क्यां तै दे द्यूं? तो टिंगर तन्ने बेरा सै, सट्टे लगावे, जुआ खेले, खराबे करे पीसा ने। वो दो आने जोड़ के ना, और इसकी दुकान करवा देगा। तो दुकान ने जे करवानी तो मैं करवा दूंगी, जो जो सामान आओगा वो ले आओगा, रुपये पकड़ा दूंगी उसका हाथ में। हाँ, उसने रुपये दे दिए, और जो उनका भी सट्टा खेल गया, फिर के कर लेगी तू? तो फिर दुकान की टाल हो जाएगी, पर जेठ का हाथ में तनख्वाह मैं ना दूं। तो इसका मतलब तो तन्ने मेरे बेटा पे विश्वास ही कोनी, अक नाजायज खर्च कर देगा। सोनू का काम सिरे लगाओगा वो, खाओ कोनी रुपया ने। माँ, एक बकवा चाहे लाख बकवा, मेरी तनख्वाह मैं किसे का हाथ में कोन्या दूं। ठीक सै, मन्ने देखनी वा कड़ै बरतनी अर कड़ै नहीं। फिर तो मेरा छोरा तन्ने ही बिगाड़्या सै। मन्ने क्यों बिगाड़ दिया? तो उसका हाथ में बाफर रुपये देगी तो जुआ खेलेगा, सट्टे लगाओगा ना। कदे बीड़ी ती का बेल कोन्या था मेरे टिंगर में। खुद की परवरिश में झांक के देख ले, तन्ने के शिक्षा दे रखी अपने टाबरां ती। ठीक सै, काम धंधा लगाओ और उसने टेम सिर। मन्ने तो शिक्षा सुथरी दे रखी सै। अर रही काम धंधा की बात, तो नौकरी उसने भी मिल जा रे। हाँ। फिर क्यों ये पीसे हाथ मारण लग गए, तो क्यूकरे बरतो, उसने के सोच थी नौकरी लागण की फिर? डट जा माँ, सारी बातां ने मेरे ऊपर ना डालै। अपने में भी झांक ले, के कमी है तेरे में? मेरे में तो या कमी है कि तन्ने मेरे छोरे के ब्याह ल्याई, मेरे छोरे के बिगड़न में तेरा हाथ सै। तो गेठी में गुट्ठा देकर मार दे मन्ने। मैं क्या खातर मार दूं? ये ढूंढ हुए ना उजड़ जाएगा, जो नुए रह जाएगा तो। फिर और बन्नो लियाइए, फिर बसा लिए अपने बेटा का ढूंढ। एक ने तो पार तार दिए, बसा लिए, बस रहा सै, तू बसा तो सुथरी ढाल ए। मन्ने तो बसाए रख्या है, सुबह लिकड़ के जाऊं हूँ, जाना चाहिए तेरे बेटे ने कमा का हाथ में मेरे धरने चाहिए रुपये उसने, पर मैं सारे का भोबा भरन लाग रही, फिर भी थारा भरदा कोन्या। हाँ, म्हारा ए कोनी भरे। तू सारी तनख्वाह टिंगर का हाथ में धर दे, जरूरी सा हिसाब सिर पतरनी चाहिए, पीसे बढ़िया न देने चाहिए। मन्ने बेरा ही तू कड़े चाहगी, तू नू चाह सारी तनख्वाह मैं तेरी हथेली पे लेकर धर दूं, पर यो काम हो कोन्या। हाँ, तो उन रुपया ना खा के मर जा फेरे, टक्कर मार दे हांडियो फेरे। लिकड़ जाएगा ना, किन्ना टिंगर है बिगड़ेड़ा। फिर मन्ने ना कह दिए, कोई जरूरत ना कहने की। सारा लिकड़ा लिकड़ गयो। काढे तू की मेरे छोरे ने। मैं इसने किमे गलती करी थी ना, दे डंडा इसका सूट तार दे ना, तो आज यो दिन ना आना था। मन्ने तो इतनी किमे बेरा कोन्या था, इब बेरा पाट्या सै। पाट गया ने, इब डाट ले, तेरे पर डाटा जांदा हो तो तेरा। हाँ, तू सह देण लाग रही, क्या तो डटा था वो। माँ तो घणी लुगाइयां की मानै आजकल तै। कह्या कर उसने। कह्या कर, कह रखी सै। तो तू कमा के ल्या। कर रही बकवास। सारे ने हराम का खाण की आदत पड़ गई। लगे गई अभी, इब आरा लगा दूंगी। या क्या तै सिलगा रखी न्यू? आरा लगाऊंगी माँ। और तू आड़े काम लाग रही, ड्यूटी पे कोन जाना क्या आज? कड़े की ड्यूटी, छुट ली ड्यूटी तो मेरी। नौकरी छूट गई? हाँ। तो फिर दूसरी टोह ले। हथेली पर धरी सै, मिल जाएगी मन्ने। ये तो एक स्कूल में छूटी है, दूसरे में लाग जा, के बात होगी, तू तो पढ़ रही सै। हाँ तो लागना कोनी मन्ने इब, मैं भी आड़े घरां बैठी खांगी। जब एक बहू घरां बैठी खा सके है तो दूसरी का के डर है? फालतू ना बोले, इस घर का खर्चा कुकर चालेगा, न्यू बता दे, घरां बैठ गई तो। दो दो सांड जाम राखे तन्ने लांबे ठाडे, उनने कह दे, कर लेंगे काम धंधा किमे। और तू तो नू कह थी ने, दुकान खुलवाऊंगी, खुलवा ले एक दुकान है। मैं कित्ते खुलवा दूं? तन्ने कहूं थी तनख्वाह दे दिया करे, खुलवा देगा हरी से। हाँ तो थारा ही रोना पड़ रहा था, छुटगी नौकरी। हाय तनख्वाह, हाय तनख्वाह नू हो रही थी थारे तो, सबर कोन्या था थारे। कमा के ल्याऊं थी तो भी, तो भी न्यू कह री थी, सारा म्हारे भीतर में झोंक दे। कर दिया होगा नाश इब, लाग गी होगी थारी हाय। हाँ, मन्ने हाय गेर दी, अच्छा घर चाल रहा था उसतै, मैं हाय गेरूंगी। और कौन गेरेगा? तेरे हो री थी, बड्डे बेटे ती दिमा दे तनखा, बड्डे बेटे ती दे दे, नाटी थी मैं। फिर तन्ने दे दी तनखा? आ तो ले ले, तो कड़े तै ल्योगे? मन्ने ना बेरा, नौकरी देख लिया कर किते नै। मैं ना देखूं, ठीक सै, मेरे सिम ना रही। तेरे ना सिम रही तो और किसके सिम रही? तू चलांदी आओ इस घर ने तो। तो चला लिया वो तेरे दिन, ठेका ठा रखा मन्ने सारी उम्र का, मैं भी बैठ के खांगी, मेरा क्या हो रहा है? हाँ, फिर न्यू करो, सारे जने कटोरा ले लो और भीख मांगण लाग जाओ। थम देखो, वो तो भीख मांगोगे, कमा के खाओगे। आई जबान चालण लागी तेरी तो। जबान सही चालै है मेरी, चलवा राखी थमने, थारे लखण सही है। अटले ही भागे लखण भी मेरे काम कर लिया कादा। ठीक सै। ओ मेरी, यो काम तो तू ना करे थी जब भी बना था। ना, आंडी जा डग डग करदी गाला में, शर्म कोनी आंदी तने, घरा क्यों ना पड़्या कर तू? क्यों? के काम था तेरा बाहर ने? घेर में जाके आई सूं। अर मेरे गैल लड़ा ना, इसते बढ़िया अपने बेटे तै शिक्षा दे ले इब। शिक्षा तो भतेरी सुथरी थी, तन्ने बिगाड़ रखी। सांझ का चून भी खत्म हो लिया है, वो देख लिए रोटी कड़े तै पुआंगी थारी। थम खाओगे उड़े मैं खा लूंगी, मन्ने के सोच सै एकली ने। मन्ने के सोच सै एकली ने, इब भी अक्कल कोनी लाग री। इसमें चोखा खड़ा हा कर ले, इसमें पाणी आ जा। कित्ते कोनी इसमें पाणी आवै, यो फुट्टे ना और ना। हाँ। यो पैड़ तो जमा सूख रहा, पाड़ दूं के इसमें? अरे पाड़ दे, सारे ने पाड़ दे, मदन को। सारे ने क्यों पाड़ दे यार? ये तो अमरूद तो सही है, यो सूखा बेटी ने पाड़ दे। तो बाबू इनने कहना कसी लेके कर दे सारा ठीक है, इसमें बैठी है तो मैं भी कर दूंगी। मन्ने लाग लिया सारा कुणबा। ले, मन्ने तो बैठी बैठी है तो मैं खोद दूंगी। तो मन्ने तो नू कही थी भाई, कसी लिया, ये बाड़ पौधे लगा दे हरा भरा, इसा सुथरा लगेगा जब। गामड़ा पड़ा सा बाबू, मेरे काम कोनी बनता। सांझ होली, 4 बज लिए। ठीक है। के हो रहा भाई काम बनने? मेरी भी सुन लो, इन पौधा का तो लगा दे आग, भूखे मरण के लाले पड़ रहे हैं, अर तै पौधे लगवाण लाग रहा सै। के काल पड़ गया माँ, क्यों फफावा है? सच्ची फफाऊं, ऊपर ने नौकरी छोड़ दी। हैं? है के? कद? इब्बे कहूँ थी मैं, अक ड्यूटी पर चली जा, न्यू बोली मैं के खातर जांगी, नौकरी छूट गई मेरी तो, इब कमा के खा लो भली, कह दे तेरे टिंगरा ने। उसने कह दे, माँ तू सुन के आगी, रैपटे मारा गुद्दी तला चार है, वा तो सीधी सीधी ड्यूटी पे जा रही। नाशे कर दिया ना तो। सात पीढ़ियां में एक नौकरी आई थी घर में, वा छोड़ बैठी। आगे की अगर सुधर बालक पढ़े ना अपने। क्यों सारा कुणबा डर रहे हो? चाल माँ, दो रैपटे तू मारिए, दो मैं मारूंगी, सीधी हो जाएगी। रहन दे, रैपटे मारे को साथ पकड़ लेगी। नौकरी वाजिब छोड़ दी तो छोड़ दी, गलती तो सारी अपनी ही है। तो फिर उसका नौकरी छोटे हम क्या खावांगे? न्यू भी तो देखो। तो बेटी, वा इतना ड्यूटी भी करे, वा घर का भी काम करे, इतना थोड़ी होया करे। अरे कम तै कम ड्यूटी पे जा सै, थारा फर्ज सै भाई, सारा घर का काम हम कर लिया, हैं? उसका भी जी सै, वा भी एक इंसान सै, हैं? मशीन कोन्या वा, प्लास्टिक का कोई पुतला कोन्या, सारा कुणबा ने गेल तबाली। ठीक करया सै नौकरी छोड़ी, गलत थोड़ी करया सै उसने। खा लियो कमा के इबे। मैं तो उसे की मेर लो तम भी। अरे मेर कौन लेंदा, बाबू ठीक करण लाग रहा सै। अपना छोटा मोटा काम किमें होना चाहिए था, उसका मुंह कानी कौन लखाना पड़े राज। अरे इबे मैं न्यू कहूँ बाबू, चाहे टायर पंचर की दुकान करवा दे, मेरा किमें काम जुड़वा दे, तुम्हें बताऊं, पीसे ठा ले, ब्याज न मैं तार दूंगा। इसी बहू आ रही थी, खटका दाबा पैसे लिकड़ा थे सुथरी डाल, फिर तो हमने भी है ना हाथ लगा रखे थे बहू गेली। 80,000 के थोड़े हो हैं, घणे थे पीसे तो। मारे बिगाड़ दी बाबू सारी बात है। आए महीने तो एक भैंस ले ले, इतने पैसे थे। तो हम के एकली उसके पीछे पड़ता था, हमने कहने लग रहा सासू बहुआं ने। यो सरकारी काम हो सै, किमें बात कोन्या, एक आधी एप्लीकेशन लगा लोगे ना, नौकरी मिल सका सै, अगर इसने राजी रखोगे तो। सारा कुणबा माफी मांग लो, पायां में पड़ जाओ। माफी तो मांग लेंगे। हाँ, न्यू कह दे बेटी, हमने माफ कर दे, घर का काम बाबू कर लेंगे। चल, मांग लेंगे माफी। बात सै तो माफी तो जमा मैं तो न्यू कहूँ बाबू, न्यू कह दे, तू नौकरी करेगी और हम घर का काम करांगे। ये डाल की तो सुट्टा प्रेस करके और देवे। ठीक सै। हाँ, सवेरे नाश्ता बांध के देवे। एक बात समझ जाएगी ना, तो सारा काम आप ही कर लिया करांगे हम। मैं है ना, मैं छोड़ के भी आया करूंगा, ले आया भी करूंगा। सोनू ने चाहे अभी कबाबी रहने दे, कुकरे रहने दे चाहे बाबू। बस तो चाहे तनख्वाह हाथ में ले लियो भाई उसकी, वा नाटेगी। किमें ना। हे बुढ़िया, बहुत बड़ी गलती होगी। मैं तन्ने कहूँ, जमा ले पायां में परणा टेक दूँ हूँ, और नौकरी पर जा तू, कपड़े प्रेस होए मिलेंगे तन्ने, खाना टिफिन में पैक मिलेगा। मधु, तेरा जेठ सही कहवे है बेबे, किते ना किते गलती म्हारी ही। ये तो इंसान है, मशीन थोड़ी है। अब तू बाहर भी कमा लेगी बेबे, घरा भी कमा लेगी। मेरी बुद्धि पे पत्थर पड़ रहे थे, पर बेबे मेरा समझ में आ गई। तू है ना शांति तै सोच ले, कोई और नौकरी हो ना, चाहे वा देख ले। ये जरूरी थोड़ी थी, दुनिया में बतेरी नौकरी है, हम तेरा गेल हाँ। ठीक है, हम तेरे गेल हाँ। क्यों माँ, बोलती क्यों ना? मधु, ठीक कहवै सालू, इब पाछै तन्नै घर का कोई काम करण की कोई जरूरत कोन्या, तू बस अपनी ड्यूटी संभाल। बेटी, तू फिर भी पढ़ी लिखी सै, ये तो मूर्ख सैं। अरे बेटी, कर ले नौकरी, इन्हें अपनी गलती का पश्चाताप हो गया। हाँ, सही कहा है, कर ले नौकरी, मन्नै चाहिए रुपया हर महीने। अरे ओ सट्टेबाज, क्यों इस घर कै आग लगावै सै? के करेगा पीस्यां का? हम तो भूखे मरां सां, तन्नै नोट भावैं सैं। क्यों, तेरी बहू की टूम धर दी मन्नै? मेरी बहू की तनख्वाह बरतूंगा, मेरा जी करै ओ ढाल। ओ भाई, म्हारै भामें चाहे गू खा ले, लेकिन तनख्वाह नहीं मांग ले बोड़िया, बता दिए तेरे ती। जिब हमने कह दी म्हारी गलती का। कौन इसकी तनख्वाह की बोलणिया? अर बात सुण, भतेरे दिन सीर में रह लिए, न्यारा होऊंगा इबे। क्यां तै न्यारा? न्यारा हो जा तो फिर तनख्वाह कोनी मिलै तन्नै, तनख्वाह पे कूदै के तू? तनख्वाह तो मेरी बहू गेल्यां होगी। अर मेरी बहू नै तू ब्याह के ल्याया था के बाबू? मैं ल्याया होऊंगा। ब्याह के गेल्यां फेरे लिए इसने। फेरे तेरे गेल लिए सैं, मन्नै भी बेरा सै। फिर तेरे तै के करेगी, पैसे दे के नाश करेगा पीसे का। सही कहा बाबू, गलत ना कहंदा, सारयां नै सट्टा मुड़ा देगा। हाँ तो फिर यो सिंदूर पूंछ ले, मैं जाऊँ घर तै बाहर। एक तनख्वाह में मर रहा है तू। हाँ, बस थोड़ी करी तन्नै, सिंदूर पूंछ ले। हैं? फिर कही या बात है? मेरी बहू पै मेरा हक कोनी रहा के इबे? हैं? लालची तो थम हो रहे हो, इसकी तनख्वाह दिखै थमनै सारयां नै, ये तो सारे इसके पां धो के पीण नै हो रहे थम। तनख्वाह कोनी मिलै 1 तै लाख तै, घणा बोलैगा ना, घर तै बेदखल कर दूंगा, हांडैगा रोंदा फिर। वाह बाबू, मन्नै तो बेदखल कर दिए तू, इसनै के करेगा, गोद लेगा फिर? किसे का भी कोन्या, इब अपनी बहू के खिलाफ हो गया। है क्यों कती ये नहीं तेरा मरी तेरी। शर्म तो मेरी हो रही है। और के? हैं? नीत तो थारी हराम म्हारी है। और मार खागा के तू? बेईमान है जमा। नू कोनी कहंदा बाबू, मैं सही लैन चाल लूंगा, ये सट्टे पट्टे छोड़ दूंगा ना, उल्टी राह चला, तीसरी लीक पाड़ेगा यो। कहे तो के हुआ, जुआरी कदे छोड़े कोनी जुआ खेलना। डट जाओ थम इब। सारयां कै नौकरी का रोना पड़ रहा है, कित्ते कोनी कोई मेरी नौकरी, मेरे धोरै सै। हाँ तो मन्नै तो बेरा था तेरे धोरै है, इसे मारे आया था, रुपये दे दिए, चुपचाली बता दी है। हाँ जरूर, काम धंधा लाग जाए किमे। गोबर खा ले। नहीं तो जा तो नकटा, इतना गलीज खानाबदोश। ना बेबे, हम भी घर का काम करांगे। हाँ। और तू अपने दो आने बचा कर राख, काम आवैंगे भीड़ पड़ी में। और किमे काम शुरू करवा दे इसका छोटा मोटा, निकम्मा। करूँ मैं बात। घर खराब हो जाएगा अपना। मेरी भी कोई दुकान करवा दे छोटी मोटी, कह दे बोड़िया नै, तेरी मान जाएगी।